हेलो, जय श्री राम, जय श्री श्याम सभी को। कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है जी हमारे न्यू ब्लॉग में। ये देखो जी, मैंने पूजा भी कर दी है। देखो, देख सको तो देखो जी, देखो जी। ये देखो जी, मैंने जोत बत्ती कर दी थी। देखो। और मैं जाऊंगी मंदिर में। इधर ये मेरी टोकरी, टोकरी कर ली मैंने तैयार। और मैं पाऊंगी जल। थोड़ा सा पाऊंगी इसमें मैं मीठा सा। मीठा पाना जरूरी हो आपका। तो जी मैं आ गई थी मंदिर में ता, और मंदिर में ता आके मैंने पी थी चाह, चाह चू पी के मैंने लड्डू ता दिया, पानी, दूध, जो भी मान ले कुछ देकर लड्डू का भोग लगाया मैंने आका। और फिर ठाई थी मैंने तन्नू, तन्नू इब नहा नू ली थी, फिर नहा नू का इब लागे थी यार कपड़े की तह करण। ये मैं इसका गेला लाग का बिछाई बिछुई बिछवा दी, फिर ये सिर बालेगी, फिर ये स्कूल में चली जाओगी। देखो जी, ये बैठे जी हमारे लड्डू गोपाल जी, कान्हा जी हमारे। और इसका पापा भी चाय पी के गया नीचे, नीचे जा लिए, नीचे जाके भैंस मूस बांधा के बाहर। टाइम 6:30 को हो रहा है। इब इस घर का काटा लेट, मच्छर हुआ फिर ज्यादा। और कुछ बारिश भी हो रही है आज, ना तो राम खुल के ही बरसदा है और ना बंद होंदा, ना धूप ही काटदा रोज की रोज। इतनी बारिश हो जा बस। और बारिश में इतनी गंदगी, मच्छर, बहुत ज़्यादा मच्छर हो आजकल तो। आज तो सवेर की होने लग रही है, 3 बजे की बारिश होने लग रही है आज। पर खुल का नहीं बरस रहा है, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा बरस रहा है। इस करके अपने वर्गे तो फिर भी चल, न्यू पंखे पुंखे तला बैठ जा, एसियां तला बैठ जा, डांगरा ना औखी हो अब जेरे ना। फिर इसी करके ही हम लेट काटा डांगरा तो, इस लेट काटा फिर। जी तन्नू ने करी चोटी खजूर की, देख कितनी प्यारी लगा, है नी? कड़ तो सीखी थी तन्नू या, हैं? खुद सीख ली। क्या का शौक है तन्ना? मैं रही थी जी स्कूल में जाने वास्ते, क्या जूते रह रहे थे मेरे पैर में। हाँ, ये वो चप्पल पा रहे हैं। और यो आ रही है हितेश। अच्छा, हितेश, राम राम कर दे बेटा। हैं, सुने कोनी है। राम राम कर। यो वहाँ। हाँ। राम राम कर। राम राम कर दे। ओए, राम राम कर दे। राम राम। तन्नू कर लिया तने बैग पैक? अच्छा, चलो तो फिर। हो गई थी जी तैयार, मतलब तैयार तो मैं कदी की हो रही थी। इब मन्ने जाना है जी स्कूल में, और इब हम चलां जी स्कूल में, तो मिलेंगे आप तो स्कूल में आने के बाद। तो इब मैंने निबेड़ दिया था जी सारा काम, टाइम हो गया था 11 का। तो मैंने निबेड़ दिया था जी सारा काम, टाइम हो गया था 11 का, 11 बज गए थे। आज मैंने धोए थे जी कपड़े, और कपड़े धो धा का पहले झाड़ू पोछा करया था सारा। ये देखो भाई, सारी साफ सफाई मैंने कर दी, झाड़ू भी फेर दिया, पोछा भी लगा दिया। इस करके ही 11 बजा, कुछ बादल बाई सी हो रहे हैं। देखो, ना तो धूप लिकड़ दी और ना बारिश ही होंदी है बस। और मच्छरा ने बुरा हाल कर रखा है। ये देखो, सारी साफ सफाई मैंने कर दी थी। कपड़े कुपड़े सब धो दिए थे। कपड़े धोने पड़ा उस दिन ही ज़्यादा टाइम हो जाए। जिस दिन कपड़े धो उस दिन ज़्यादा देर हुआ, और जिस दिन कपड़े ना धोने हो उस दिन तो थोड़ी सी काम निबड़ जा सारा का सारा। और आज हो रही थी मेरी तबीयत डाउन सी, थोड़ी सी बुखार बुखार सा हो रहा है बस। पता है भी मच्छर मुच्छर लड़ते रहा, फिर इस करके बुखार हो ही जावा। मच्छर भी बहुत जहरीले हैं आजकल तो। इब ल्याऊंगी बस जाकर दवाई, फिर दवाई दुवाई ल्याकर, दवाई लेकर, चाय पी कर, फिर थोड़ा सा रेस्ट करूँगी मैं। और नहीं, न्यू ही 11 बज जा सारा काम करते करते। टोटल सारा निबेड़ना पड़ा फिर, नीचा का भी, ऊपर का भी। फिर देखो भाई, कितना काम हो जा गर्मी का मैं ऊँ भी। और उस दिन बारिश हुआ थोड़ी थोड़ी सी, उस दिन तो ओए जावा ना तो निबड़ का देंदा, सिगड़ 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 एक और ऊपर ता रहा। आज मैंने लड्डू का हरी वर्दी पहराई है, देखो कितनी सोहनी लग रही है। और रसगुल्ले लग रहे हैं खाना तो। ये मैंने चढ़ा दी चाह। वो तो 11 बज रहे थे, फिर भी पियो लेवांगे चाह बिना कोनी वो आंदा है कुछ भी। चाह बिना तो सब्र कोनी आंदा है फिर। इतना चाह नहीं पींदे, इतना नहीं रहो, जमा काम भी नहीं कुछ। दवाई तो मैंने ले ली थी। देखो जी, डर तो तने काटी नहीं आज मैं इसकी ना, क्या की सोचो। सान भी इतना ही देवांगे फिर। आ जाओ जी, खा लो बिस्कुट चाय के साथ। काल आ गई थी जी मेरी कोथली, माँ काल आ गई थी मेरी कोथली, कोथली, कोथली। खा लो जी, आ जाओ। रसगुल्ले, प्रसाद बांटा होगा उन्होंने। आ जाओ जी, पी लो चाय आप भी। ये तो लग गया था जी चाय पीण। इब बनाऊंगी जी मैं रोटी, और टाइम हो गया था 2 का। ये बच्चे भी आने वाले हो रहे हैं, साथ के साथ खा लेंगे बस सारे के सारे गेली रोटी बस। ये बना दूंगी बस फटाफट, थोड़ी सी देर लागेगी, इतना रोटी बनाऊंगी इतना बच्चे आ लेंगे, फिर सारे एकदम बैठ कर खा खू लेंगे अपने लिए। ये बनाने लगी थी रोटी भी, देख सकते जी आप। आ जाओ खा लो भाई गरम गरम रोटी आप भी। ये देखो भाई, खा लो गर्मा गर्म रोटी। ये बना लो बस फटाफट। आज तो हमने भी नहीं खाई, 1 बजे सी नीचे बैठे थे, 1 बजे ऊपर आए, फिर बस मन सोचे मैं चल फिर ही बना लेंगे। बच्चे आवेंगे साथ के साथ सारे खा लेंगे। रोटी बनाने में नहीं टाइम लगता है, थोड़ी सी देर लगा बस। तो मैंने पो ली थी जी रोटी, देखो। देखो भाई, गरम गरम रोटी। थी जी स्कूल में तो आके लग रही थी ये रोटी खाण, ये देखो जी। और लड्डू गोपाल भी लग रहा था खाण रोटी। और उरे यहाँ एलसीडी के गेला लग रहे थे, माथा मारण दोनों बाबू बेटा। जी यहाँ बासण मांजण, आप देख सको, और आ रही थी जी बारिश। व्यू देखो आप, मौसम बढ़िया हो रहा है, बाकी पता कोनी है बारिश पक्की आवेगी कि नहीं, क्या पता। इस तरह करदा करदा आराम दोबारा ते फेर काढ दे धूप। मैंने बिछाई तो बिछा दी थी जी, मन्ने झाड़ना था, मतलब कि समरना था यो कमरा। देखियो किस तरह पड़्या स्कूल की ड्रेस। यू क्यां के मम्मी, कपड़े धोण क्यां के? यहाँ फिर उठा गेर दे। हाँ। इसमें ही गेरे, इसमें नहीं गेरे हैं, तो इसमें। और उनकी बस तड़की दो इनके कपड़े, उनकी तह कर ली। तो जी मैं अर मेरे पापा जान लग रहे थे जी खेत में, और मौसम इतना बढ़िया हो रहा था कि बस पूछो ना, दिल खुश हो रहा था। देखो, हम जावांगे जी खेत में। हमारे थे खेत में, और देखो अमरूद दिखाऊं मैं आपका। और देख ना, ऊपर देख ले डाली पे, पुष्पा। देखो, यो, देखियो जी, एक ही लाग रहा अमरूद का पेड़ा। खेत में तो बारिश आ रही है यार, गांव में बारिश आ भी कोनी रही है। ले। हम आ गए थे जी खेत में, ता खेत में हम भीग गए थे। आप तो मैंने दिखाया था कि कितनी बारिश आ रही थी। और फिर वहाँ तक जी हमने नहा लिए थे, मेरे पापा भी और मैंने भी अपने कपड़े चेंज कर लिए थे। और मैंने वहाँ तक देखा तो जी मेरी मम्मी पहले तो नीचे बैठी थी, नीचे बैठी थी जी, सारी लगाई आ रही थी, मतलब कि आस पड़ोस की। और इब लग रही है जी मेरी मम्मी पुदीने की चटनी बनाने। देखो जी पुदीना, ये लग रही है चटनी बनाने मेरी मम्मी। पापे बैठे हैं। यहाँ मेरी मम्मी लग रही थी जी इब कपड़े की तह करना, आप देख सको। रोटी हमने बना ली थी, सब्जी भी बना ली थी जी, और आज हमने बनाई थी पुदीने की चटनी, जो कि आपने देख ही ली होगी। इब हमने खा ली थी जी रोटी, और तन्नू लाग रही थी बासन मांजण। ये देख सको जी आप। मेरी मम्मी की हो रही थी जी आज तबीयत खराब थोड़ी सी, तो आज बासन ना मांज रही। मेरे तो आँख भी चलाड़ गई। म्हारा हो गया था सारा काम, मैंने अब धो दिए थे जी बासन। मेरी मम्मी की हो रही थी जी तबीयत खराब आज। मेरी मम्मी का सवेरे का बुखार हो रहा था, जदी आज मेरी मम्मी ना लेट रोटी पोई थी, 2 बजे रोटी पोई थी मेरी मम्मी ना आज, क्योंकि बुखार हो रहा था। अब मेरी मम्मी जब की पड़ी थी, मतलब कि दवाई दुवाई लेकर मैं जा रही थी जी स्कूल में। तो अगर आपने म्हारा यो व्लॉग अच्छा लग गया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर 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 करियो और सब्सक्राइब भी जरूर करियो। तो मिलते हैं आप सबको नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए टाटा, बाय बाय।